सारा सौदा धर लिया के? ओहो, सारा सौदा धर लिया। हाँ माँ। माँ की बच्ची, दोफारा कर दिया। सवेरे सीळे सीळे खेत में जा, 70 काम बळ में आवे। ये बार बार में पसीने पूंझोगे, टीकरां तळै बर्दियां ढोगे। हाँ ए माँ, तो वो बालक तो कोनी आए सै, बता, मन्ने तो तैयारी कर राखी सै। हाय माँ, वो चाबी धरी थी ट्रैक्टर की। अरे मन्ने के दे के भूल रहे सो तम चाबी, इसी बात करी जाओ सो। उन बाई साहब भी चढ़या, जणु ब्याह में भी चढ़ रहे सै। भाई माँ कसूता। धानां का जोटा मार मुरकी ना फारी कर दुनिया। ए, उरे धरी थी किच्छे। अरे उरे देख ले इस कमरे में। अरे उरे खड़ी रही के, कितने लेट हो गए। मन्ने चलो ही वे। सारा सामान जचा रख्या स्याणा। ठीक सै, थारी ए बाट देखूं। सोमबीर, न्यू कर नै बेटा, हमने छोड़ आ पहली। देख, बहू पे भी ना चाल्या जागा, अर फेर थाम नै प्योद ल्या के नरनी ने चले जाएंगे, मैं कह देना। सोमबीर पहली जागा, प्योद भी तो ले आओगा उड़े तै। तो मैं इनको ट्रैक्टर में बिठा के हमने छोड़ आओगा पहली, फिर ले जाएगा। ट्रैक्टर का लारसा ना करे, मुंह चाल लो और सोमबीर ने जाण दे। तो थाम नै 10 किल्ले परे छोड़ के आऊंगा और पाछा मैं इनने जाऊंगा। बहू पे ना चाल्या जा। भाई, वाह, वाह, कड़ै गई रे? उरे सै रीना तो। हाँ, के? रीना ए। अरे अनीता। लकड़ा दिखा जा। घर आला काम तो जितना मेरे पे बनेगा ना, मैं कर ल्यूं, चाट बाट चढ़ा दूंगी। अर बेबे, रोटी तमने बनाए दी। ए माँ, बने उतना कर लिए, घणी ना टूटी, हम आप कर लेंगे। खेत कानी? कौन खेत कानी? तू। मेरे बस की ना खेत खात की। और अड़ै तेरी माँ आवेगी, हैं? अरे, घर क्यां तै तो चला मत जाइए, बताऊं, कदे तड़के तड़के पूरे दिन का कलेश करवाता हो। तो रात तू खड़ी नाटण लाग रही, न्यू बता, मेरी माँ, मेरी दादी, मेरा बाबू और बड्डा भाई जाण लाग रहा। अरे तो बिजली पड़ा है। सुबह सुबह उल्टा क्यां तै बोल्या करे यार तू? ए सत्यानाशी, हम चले जावांगे। हाँ, तो इनके बस का होगा, कर लेंगे ये, अपने तो बस का कोन्या खेत। कोई बात नहीं बेटी। अच्छा, खेत कर का तेरा बस का कोन्या, खा खा के पाट सी हो रही तू, 4 किल्ला में का। इसी आई थी अपने घर तै, आई बात समझ में? और इसी आई थी जिसी हूँ। राण दे राण, 40 किलो वजन था, खा खा के अड़ै मारे ना माँ। मेरे चावल तू छिदमा हो रही है। ए बेटी, कोई बात कोनी। इसका बस का कोन्या, तो छोड़ इसने, या घर का कर लेगी। हाँ। हम रह जाएंगे आड़ै 10 दिन। क्या था? और? ना, ना, तू के तो करना रहेगी, तो तू रहेगी यार, काम कोनी करना। और तू भी चल खेत में चल, दादी, उरै आराम तै बैठी रही, हमने तू पोत पात पकड़ाई थी, हम झपा झप, झपा झप तुम हो जाएंगे। अशोक। हाँ, तो जाओ, थारी दादी प्योद पकड़ा देगी, तुम झपा झप, झपा झप उननै ला दियो, हैं, और मैं तो आड़ै दिन में आराम करूंगी घर। अरे तो तू के दादी है? अरे और एक दो मजदूर कर लो। देख के रामायण कर क्या तेरे महाभारत छेड़ रखी तो है? मजदूर बाबू मिलदे तो कोनी, कल सारा दिन हांड आया मैं। बहू घर का काम कर लेगी, ठीक, बाकी सारे खेत में चालो। वो सै ना जोहड़ आला किला, पहले उसमें लगाणी है जीरी। एक बात बताइए जी, रिश्ता करया जिद न्यू कोनी कही थी के आके सारा काम फूकेगी, सारा काम करेगी? किसने कही थी बेरे? तेरा बाप ने कही थी। तो सारा फूकण लग रही, तेरे ढूंढ का काम है। ए, सारा। ढूंढ का काम आपे बन जाएगा, सांझ 1 मिनट टाइम ते आ जाएंगे, 1 घंटा पहले सारे लाके कर लेंगे, और वो काम करने का है। मशीन कोन्या मैं। अरे क्यों गाम ने सुनावण लाग रहा है? मैंने को मशीन तक हट भी कोनी, पूरी थ्रेसर है। मैं इनको से छोरा चुप हो जाइए। क्या था? क्या था, क्या लागत थी? कोनी इसका बस का काम। किसका आ गया? अरे उसका ट्रैक्टर वाले के आते होंगे, क्या प्योद वाले के आंदे होंगे फोन? किसका आ गया? अरे आऊं सूं, 2 मिनट रुक यार। घर में रामायण कर लो, काम ना करियो, हैं? देख माँ। हाँ, मैं पका के मारूंगी। अशोक। मैंने कहूँ, हाँ, रांड, ये इतना शाना बनता हो। ए बेटी। मान जा, कोई बात ना, चल। समझा ले। समझा रखी बेटी, तू घर का काम कर ले, हम आप लगा लेंगे लाडो, देख लड़ाई ना करो, सूण सामण लागण से प्योद हो जाएंगे। घर का काम करने की उम्र थारी सै, इसका खेत कमाने की उम्र सै। अरे कोनी करे उड़ा। हाँ, अपन तो को कर रहा। हाँ। मेरी माँ तो कद्दे मन्ने नू नहीं खेत में लेके गई। हाँ। अब बेटी तू चल म्हारी गेल्या खेत में। सोमबीर, इसने भी घर ने पड़े रहने दे। और थम चालो सारे। अरे अशोक। ना, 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 रुक, एक बार मेरे कान देख। चाल तो बकवास ना करे। हाथा पाई के ऊपर रखती है। अरे, पानी में थोड़ी। हाँ, हो रहा। हाँ। देख ले। अरे, शर्म तार रखी जमा। बेशरम है। सारा घर ताश की घेर रखा है इन्हें। तो शर्म तन्ने तार रखी है, बहू ने कड़े तार रखी है। तन्ने न्यू ए कोनी दिखता कौन खड़्या सै, कौन नहीं, बहू भाषण ला रहा। अच्छा, इसने न्यू करे, ले, मंडासा मारूं हूँ, ले, आजा रांड बैठ, आजा, आजा। सुननी कोनी हटती मैं, ठीक है? हाँ। अरे, मैं फोन करूंगी म्हारे घर। उठा दूं हाथ में। खामखा का नारद नचा दिया। अरे, तो ना कमाओगी खाण ने कितना है? बैठ जाएगा इधर। तू ले आया था ब्याह करे, मोड़ बांध के गया था। अरे, रांड खाण ने लेण लाग रहा। ठीक सै, सांझी मार न्यू कहूँ, पन्नी भर भर के लाऊं तेरे खाते। बहू कमाओ, हम खावांगे। ए बेटी, न्यू कोनी कहंदे। हम कहण लाग रहे, तू घर ने रह जा, हम करांगे खेत का काम। कौन करूंगी? हाँ, जा, ना, चल ले, हाँ। हाँ, फिर आई। हाँ, सुन, किधर है? ना, छोरे मान जाओ, ना रहनी कहण मचाओ खाली। के रोले? भीम सा शरारा। अरे लाग गया बेगन करण। अच्छी बात सही है। या आस देखो, हमारा बढ़िया उपज है, हैं? के बढ़िया उपज है बाबू? नारद नाचण लाग रहा है। न्यू कह रहे तो हल सोती है टेम, अरे सा ठंडा हो जाए। अगन हो जाए। ठीक है, ठीक है, ठीक है। मन को छोड़। अशोक रे। मन को नहीं मार। कर देंगे। अरे कौन सी बात है? चल, चल। मार लेगी, हाँ। मार, मार। ठीक सै। मार, मार। दादी, रुक जा। मतना नारद करे घर में। न्यू बता, के चाहता है? तू बहू का हाथ ना लगा। तू देखी तो, मेरे भाई ने रुक्के मारदा छोड़्या तू। ए बेटी। ठीक सै, जो कर करके मारण लग रहा था ना। ए बेटी। तेरा बक्कल नहीं तुड़वा दिया ना, मेरा रे भी नाम नू नहीं, सोच लिए तू रे ना। साले ने के तोप ले रहा है। तो देख बाट, असल अर असल का बीच सै ना, तो आड़े रहिए, घर तै बाहर पां ना टेकिए तू। अरे मैं तो असली बीज सूं प्रीतम का, तू इस हर घर की देता है। फालतू बकवास ना करिए, मन्ने भी खिन्नू की अर हेमलता की कह दिया करे। इब देखिए तू, के करवाऊं मैं। तू जा ना, जा करवा दे मेरा काला पानी। ए बेटी। चल जाओ, चल जाओ खेत में, कर लो किमे धंधा। एक काम करो बाबू, हम जाओ खेत में, आने दे मेरा साला नहीं ना, इसके भाई ना मैं देखूंगा आज। तू काम तो डरदा करे सै, लेकर चल दे। अशोक, छोटे तै बड्डा हो जाया करे। मैंने कुछ बेटा, हाँ भाई, छोटा हो ना, फिर वो बड्डा होया करे, दिनेश। राड़ की पाड़ ना बनावे, ठीक सै, होंदी जांदी रहा करे। के गलती है बहू की? ये घर का कर ले, रात खेत का कर ले, और डेढ़ तो बात थी। चल, चल, खेत में चल बेटा। हम जाओ एक बार। फालतू नहीं। फैसला हो जाएगा। चल, चल। ए, सुन, मोटा मोटा काम मैं सुनवा लूंगी। जाओ, जा बेटा, देखे रे, थोड़ा सा खेल का बड़ा खेल हो जाए तो सुलटना मुश्किल हो जाता है। मैं कहानी आना जी। रहने दे, दादी, दादी ने छोड़ दे, ले दादी, और चल। मैं न्यू कहण लाग रही हूँ, चौधरी धोरै फोन कर दे, कदे नो दिहाड़े पर, न्यू कह बालक बालक की लड़ाई थी, आराम से संगवा ली। मैं नहीं गुआण देना, मां। फालतू ना बोलो, चाला करो ले, ना बुला दूंगी तो ना घणा तो। बेमतलब का बे बे करण ला रहा। चलो भाई, क्यां की बाट देखो हो? वो छोरी ने कोन जीण देवे। अरे मेरी बेटी ने क्या है, काम का हाथ कोन लगा रख्या है? और वो इसी भूंडी बेइज्जती कर रखी उनने। तै माँ सासरिये तै काम की कहवेंगे। इब मैं भी किमे काम ना सीख का रही थी। देख ले, सहज सहज सीखण लाग रही हूँ ना, और करणा भी पड़ा है। तन्ने दुख दिया? हाँ, नहीं देते ना। अगर हम तन्ने दुख देंगे, तो तू अपने घर के धोरै फोन कोन्या करेगी बाणे? माँ, तन्ने बेरा कि सबकी होवे, किसकी ना होंदी। तेरे बेटे की मेरी बीच में माचे है सांझ ताई। बेबे, वो लड़ाई ना होती, वो प्यार प्रेम हो है। पर जब कुणबा पाछा लाग ले ना, दिक्कत उड़ा आवे है। धणी बीरा के मैं तो कोई बोले ही कोना बीच में। ये वो सारे टटा के पड़ते होंगे एकली छोरी पे। घणी मेर ना ले माँ, गलती छोरी की ए पाओगी। तू भाई से क्यों का? भाई, तो भाई। अरे भाई भाण के बारे में इसी बात सोचा है के? चल इसका तो बना है, या तो बिराणी जाई है, बाहर तै आ री है। फिर माँ मन्ने के भूंडी लाग गया वा? अरे इसने लागण लाग रही, इसकी खुद की बाण है, और यो न्यू कहण लाग रहा है, अक मत ना आवा दे। तो माँ न्यू खड़े पैर कोन बाज्या करें, मैं बटेऊ तै बात करूंगा। तो भाई एक बात न्यू बता। बात तो बता रखी सै, चौधरी का फोन आ लिया मेरे धोरै, के करा बटेऊ के धोरै फोन करके यो। किसकी कोनी होंदी घर में, न्यू बता दो, छोटी मोटी लड़ाई थी, सुलझा ली ओड़े। छोटी मोटी बात कोन्या, तन्ने ना जाणा है, वा बात है दूसरी, ना तो छोरी दुखी हो रही है, और जब फोना पर फोन बाजे हैं, वो अपनी कमी क्यों बताओगे? न्यू बता दे मने एक बार। जाण तै कौन नाटै सै, छोरी का आई जाई तो करिए जागी। फिर मैं न्यू कहूँ सूं, यो सुलझेड़ा ना, बार बार ना गाओ, हो लिया यो। लड़ाई में जाओगे ना तो दूनी बात मत आएगी। और किमे इब उसकी दादी रही, चौधरी रहा, चौधरी रही, बटेऊ रहा, इसा घर कोई कोई सारे सैं, हाँ। पर सारे निल सैं। एक भी छोरी कन्या कोन्या पावे। और देख लिए, सारा कुणबा एक ओड़ नै और मेरी बेटी एक ओड़ नै। तो अरे इतने ना ज्यादा पाली, म्हारा के लाख सै, एक सै। और जब उस समय कोई विपता पड़गी, तो म्हारा के जीणा रे? स्याणी देख, रोण की जरूरत ना सै, रो ना, इसी कोई गोली कोन चाली चौड़े, ठीक सै? हाँ, और जावांगे, बवाल खड़्या होगा, चार वो कहेंगे, चार आप ही कहेंगे। वाह, होली भाई, राजी रामा के वो। भूंडा को लागेंगे बाबू। हाँ, भूंडा लागांगे। पहली बात तो मैं छोरी की है ना, घणी हिम्मत नहीं लिया करें। पहली बात तो है ना, मैं इस रिश्ते ते खुश नहीं थी। कित मेरी भूरा बादल और कित वो कटड़ा, हैं? अरे वो रूह का ना, बरण का ना, धेले का ना, धरण का ना, हैं? फिर भी मैं बर्दाश्त करेगी, मैं कहा, चलो रे, कोई ना, जोड़िया संजोग जख मारे लोग, पर ये बात ही कर रहे हैं। ओहो, स्याणी न्यू कहा करें, और रूप रोवे, करम खावे, तो काला तो के होया, काम धाम तो सही चाल रहा सै। मेरा तो रूप रोवे है जब उसने ना बेरा था अक इसी जगह भेजेंगे मेरे माँ बाप। छोरी कितने कितने न्यू कहती होगी, अक दुश्मनी काढ़ी है मेरे माँ बाप ने, मेरे भाई ने। भाई है यो बोलता ना उसके ना, बाप है यो न्यू कह है कि वो सही है। अरे सही हो तो सारी ये बात ना ठीक हो। तो हमने छोरी भूंडी लागे सै भाई, दे इसी मने नहीं बेरा लागे कि नहीं लागता। म्हारा भी जी बड़ा है न्यू तो भाई देखे। मेरी माँ घणा है, वो करे है ना, तो मैं जा आऊंगा एक दिन, दो चार दिन में। ना फोन भाई, बात करवा दिए फोन पे भाई। फोन पे वीडियो कॉल करा दूंगा। ए हफ्ता एक पथ जाइए। हाँ। ना चार बात चाल, नानू को देख भाई बुला लिया, देसी कहा के अच्छी बात कोनी होंदी न्यू। न्यू कहा राजी में तो सौ बजाओ, झगड़ा बाजी में जाओ ना, अच्छा कोन लागे भाई। और न्यू म्हारी छोरी बाहर कोनी पड़ी, कोई बेफालतू में कहेगा। जबान खींच दूं, मिनट एक लाग गए। हाँ, जा बेटा खेत खात में जा। और तू माड़ा मन ना कर, मन्ने बेरा सै, माँ का दिल इसा ए हो सै। फेर न्यू कहा करे, माँ बाप का तो जीवन जी सफल होया करे। जी छोरी का सासरे में छोरी मौज करती हो ना, ठीक सै, तो मौज ए सै बणी, इसी बात ना सै। ये तो बोलण ना देता। आड़े भी हो सै लड़ाई, के होंदी कोनी छोटी मोटी, तेरी मेरी या उम्र न्यू ए आगी के, हाँ? कई बार तू सुणा करदी, कई बार मैं कह देंदा, मैं सुण लेंदा, तू सुण लेंदी। बस तेरी भाषण की जरूरत कोन्या मन्ने, ये प्रवचन मैं सारे दिन सुणूं तेरे। जा, खड़ा होके अपना बैठक में। न्यू मैं हसन पाणी प्या के ल्याऊं सूं मैं। हाँ, प्या ल्या। छोली कढ़े कोनी की तावली सी? के जरूरी सै काढणी, के भुंडा मेरा आड़ै पड़ण लाग रहा, पड़ी रहण दे सिळक में। अरे गर्मी पड़े सै, हबकण लाग ज्या सै, लोट आऊंगी थोड़ी घणी बार। हाँ, तो न्यू कहूँ, जोहड़ में गेर राखिए, आड़े के तन्ने दाल बो राखी है, अक वा काटणी है। अपना आराम तै उड़ै बैठिए नीम के पेड़े तले, और वो पड़ी रहेंगी जोहड़ में। ना, एक डेढ़ घंटा पाछा आ जाऊंगा मैं, और के करूंगा, सांझ का फेर ले जाऊंगा। किसे आदमी है, मजबूरी नहीं समझते किसे की, अपने अपने भाषण दे के चले गए। मेरी पार बसंती हो तो मैं तो ईब डाक मारूं एक अपनी बेटी धोरै। माँ, उन 3 किल्लां में तो धान लगा दिए, वो 2 किल्ले और सैं ना, वो बदवाड़ रखांगे, आगे बरस जाएगा ना तो फिर और किमे देख लेंगे, गुआर, बाजरा। ठीक सै बेटा, अर वो तो किल्ले भी टिब्बे के सैं, उनमें तो बाजरा ही होगा, अर अपना वो ही बो दियो और गुआरी हो जाएगी ठीक सै डांगरां खातर। अर एक लाग लुग की है ना, उस बाड़ी का नाला और करवा दे। इन्हें यो अशोक सै, इसने तो ये टाइम कोनी, 3-4 दिन की छुट्टी थी इसकी, या जीरी लगवा दी। इब यो तड़के ड्यूटी पे चल्या जा, शाम ने लेट आवे है। देख बेटा, ये माँ पै तो किमे होण तै रह्या, भतेरी कमाई सूं माँ तो, चार चार तो झोटी राख्या करदी, खेत का भी काम करया करदी, और तो और तेरे बाबू के लिए पाणी भी लगवाया करदी, धान भी लगाया करदे, सारे काम करया करदे। हाण गैल तक आ जा बेटा, इब अपना तो बस का कोनी, और मजदूर रख ले। माँ, थारला टाइम और था, अर इब यो टाइम और है। देख, सोमबीर एकला लाग्या रहे उड़े खेत में, हैं? देख, बने है उसा मैं भी करवाऊँ हूँ। फिर न्यू कहूँ, अशोक की छुट्टी कोनी, या तेरली बहुड़िया भी चली जा, तो उसमें वो निनाण लिकड़ जाएगा। देख बेटा, बहुड़िया तो आगे रह सै काम ना, कद नाटै सै बेचारी। रही छोटली अपना बहू की, मेरे पोता आली बहू की बात, भाई आजकल आलियां तो कोन्या बना, ना धक्का करो, धक्का करया तो बेटा बखेड़ा खड़ा हो जाएगा, हांडोगे थाने तहसीलां के चक्कर। ना माँ, रिन्ना की कोनी कहंदा मैं। अरे तेरली बहू की तो कहूँ सूं मैं, वा तो करे सै बेचारी, घास का भरोटा भी ल्यावै सै, गद्दे भी ल्यावै सै, गैल लगी रह सै, घर का भी संगवावै सै। और एक जिम्मेवारी और रहगी माँ, यो देखे, उस टाइम तो ऊँ कोनी मान्या सोमबीर, अरे रिश्ता करवा ले, रिश्ता करवा ले, मेरा फर्ज पूरा हो जा। अरे ईब कोई छोरी कोनी मिलदी, उम्र ज्यादा होगी इसकी। बेटा, यो तो भतेरा धोखा सै, मन्ने भतेरा समझाया था टिंगर, अरे इतने रिश्ते आवैं सैं बेटा, ले ले रिश्ता, मैं तो ब्याह ही कोनी करवाऊँ। अरे ईब तो हम बैठे सां, सुथरे ढाल रोटी खुआ द्यां सां, अर मजदूर की ढाल काम करे सै ईब भी। तड़कै हमने भगवान ना करे इसी कोई बात हो जा, हैं, तो इसने रोटी कुण देगा? इसकी के उम्र कटगी बे? माँ, सदा इसा कोनी रहे हो, तड़कै बुढ़ापा भी आओगा, ठीक है। भाई कुण किसका हो है, ठीक सै, आज प्यार प्रेम है, तड़कै कोई बात न लेके तू तड़ाक होगी, तो के रहा होगा इसका? मैं तो इस बात तै है ना, न्यू लगा ले, घणा दुखी हूँ। बेटा, भाई भाइयां की तो निभ जा, पर ये लुगाई कोनी निभण दिया करें सैं। ये इसी खार बाड़ दिया करें, यो खा गया, यो ले गया, उसका फायदा हो गया, वो अच्छा लगा, यो लगा। इस तेर मेर में बेटा पाड़ तिवाड़े होंदे दिख्या करें सैं। चिंता तो घणी है सै, ये कोई रिश्ता को करे ना, किते कहवां तो शर्म आवै सै। उम्र तो ढल गया इब सोमबीर, हर चीज टाइम के हिसाब तै होया करे। बेटा, जो बीत गया उसने भूल, पर मन्ने कहूँ थी एक बार मनफूल कै और जाइए, खड़्या खड़्या वा पंचायत सी हो रही सै बहू की, अर न्यू कह देंगे, आया कोनी ना, दो बरा लिया वो बुढ़ड़ा, आड़ै कहण खातर प्रीतम ने भेजिए, कोई हिसाब की बात कह देगा तो पंचायती माणसां ने तो याद करया ही करें सैं। चलो, मैं जा आऊंगा। अरे बेटा देख, हिसाब की बात कहिए, न्याय की कहिए, माँ की ना कहिए। माँ, आज तक कोई सी बात, कोई उलाहना आया है तेरे कने? बस वो है तो जिब्बे तन्ने बुलावें सैं, कह दे सैं बोले, तेरा बेटा तो सरपंच हो रहा सै एक किस्म का, तो माँ तो न्यू कहूँ थी भाई, आ जाएगा ना तो भेज दूंगी उसने। माँ, ये तेरा ही दियोड़ा संस्कार बोल रहा है, मन्ने के बेरा था, हैं? इब नू बता, तू रोटी खा के जागा, अक राबड़ी का गिलास ल्या द्यूँ एक? माँ, राबड़ी रोटी आके ए देखूंगा, फिर वो कई बार लिया ना, जा आऊँ। हाँ, जा आ बेटा। ठीक सै माँ, तू खा लिए रोटी इतना? अरे भाई, राबड़ी पी बैठी सूं मैं तो, और सीळा कालजा हो रहा सै, बारी सी खांगी। हो जाएगा बंद आज की तारीख में, किते ना चोर बड़ दे। कुत्ता बिल्ली की तो आड़ हो जाएगी, ताला कोन्या लाया मन्ने। इसा घाम में जाया कोन जा फिर। मैं न्यू कहूं थी मोटरसाइकिल ले चलता, के करेगा उसका? अरे मोटरसाइकिल के घणी दूर जाणा सै? दूर ते ना जाणा। तेल का भाव का बेरा है ना तन्ने, 100 रुपये लीटर हो रह्या सै। या तो बात जब देखणी थी, जब लेवे था। तो काम सिर खातर ले राख्या, न्यू कोनी हांडण खातर। मैं न्यू कहूं थी, तू छोरी के जाण की कह था, भूल के भी मत चल्या जाइए। तेरा दिमाग खराब सै के? वो तो माँ आगे कहणा पड़्या मन्ने। मन्ने नी बेरा, तन्ने के कही अर के ना। जब तू चल्या गया ना, मेरे तै बुरा कोई नी होवेगा। अर फेर आगे की न्यू भी सोच लिए, जब तेरी मेरी लड़ाई माचेगी, तो मेरे भी भाई तीन तीन सैं। अरे मैं पागल सूं के? माँ के कह्यां पै चालूं ना तो कदे घर उजाड़ ल्यूं थी। हाँ, ठीक सै तै। इब तन्ने भी तो बेरा होगा अपणी बाहण का, वा भली ना है, बटेऊ का देख लिए किमे भी खोट ना पावे, सारी गलती वा ए कर दी पावेगी। अरे बटेऊ तै तो मैं बात करूँ ना, इतना प्यार तै बोले है। घणा सूधा सै जमा, दीवा लेके टोहवे ना तो भी इसा माणस ना पावे। अर तेरे माँ बाबू ने शर्म आणी चाहिए, अपणी छोरी धमकाणी चाहिए, ना तो उसके और पाँव होंगे, और लड़ेगी, तीसरे दिन घर ना आके बैठेगी। देख्या कोन्या तन्ने माँ के कह दी, बोली, "वो काला मुराड़ है, मेरी छोरी कितनी सुथरी।" ये कोए बात सै कहने की? या बात तो जब देखणी थी, जब ब्याह में थे, जब इनकी माथे में की फूट गई थी, इब वो काला भी दिखे, पीला भी दिखे, सब किमे उसमें ऐब दिखे है इन्ने। कोई बात कोनी, बाबू ने मेरे तै समझा दिया, न्यू बोला तन्ने कोई जाने की जरूरत कोनी, फोन कर लिया। चाले जब बे तै, बाबू की कौन चालण दे है, या माँ, या बोलण भी कोन देंदी। के करां स्याणी भी, मजबूरी है अपणी भी, सुणनी पड़े माँ की भी। करणा तै के था, बाकी समझणी चाहिए। ओड़ लुगाई हो रही है ना, इसी अक्कल ना है इसमें। अपणी बेटी ने सह नहीं दिया करें, धमकाया खुड़काया करें। तै घणी भड़क ना लिया कर, जीवां हैं बे, मरे कोन सां हम। भड़क तो साची ए सै। अर छोड़ इन बातां ने, चल के के लेणा है तन्ने, वार हो है फिर, खेत में भी जाणा मन्ने। आप तो देखे ही कोन तू। घाम में आज तो मेरा तेल काढ़ेगा तू और किमे नहीं। अर घणे रुपये ना ले रहा हूँ मैं, कदे उड़ै जाके बेइज्जती करवाए दिया कि यो भी चाहिए, यो भी चाहिए है। फिर के करण जावे है जब पैसे ना तो गोज में? तो 2-2.5 हजार रुपये हैं स्याणी, इनमें सार लिए, आगे फिर देख लेंगे। ठीक सै। के बात माँ, वो लुगाई की इतनी हिम्मत भी कोनी, आकर्षण मांज ले। बावली बात ना करया कर सै, अर घणा गेल नी पड़या कर। के बात होगी जब मन्ने मांज दी तो मेरे हाथ उतर गए? सही कहा है भाई। न्यू बता, तू काम ए करी जा के सारी उम्र, हैं? तेरे आराम करण के दिन आवैंगे के नहीं? अरे तो के इब्बे के गोड्यां में राध पड़गी? तो इब्बे तो हाथ पैर चाल सै, हाँ, कमाणा चाहिए भाई। चाल है ना, तो सासू वा कोनी, तू उसकी सासू है, सेवा उसने करनी चाहिए तेरी। भाई, म्हारे हाड चालें इतना हमने काम करना चाहिए, बुढ़ापे में सेवा वा ए करेगी, कोई पड़ोसन ना आवे, समझ गया? जचा है बात? सुन ले, हाँ, जचा है मेरे। बहू तै माफी मांग ली, खबरदार सै। मैं उसके पायां पड़ूंगा, हैं? क्यों? अगर मेरी गलती होगी, भागवान मन्ने माफ कर दे। के छोटा बाप का हो जाएगा तू, जब माफी मांग लेगा तो? बता मन्ने, हैं? तन्ने शर्म आवै सै? तू गल में घल गया उसके। अरे काम में तो सै, खेत का बणो चाहे घर का बणो, करे तो सै, बैठी तो कोनी। माँ, काम बणे है, मानू हूँ। ये मेरा बाबू अर तू अर दादी लायकी करो, अर एक मैं अर वा लायकी काम ना करां, सराहना कुण सा में होगी? जिद हम खेत में जावांगे ना, सराहना म्हारे काम की होगी, थारे की नहीं। सारी उम्र पड़ी सै उसने खेत कमाण ने। हम घर ने रहा करांगे, वा खेत कमाया करेगी, हम बाळकां ने पाळ लेंगे। अर राजी राजी बोल के उसने मना ले, ठीक सै? घर में तुंगड़ उंगड़ अच्छी ना होती, समझ गया? ठीक सै। ठीक सै? के ठीक सै? घर में कलेश करणा, घर में घर की लक्ष्मी नाराज होगी ना तो घर में बरकत भी ना होया करे। पंड्या पाणी भी खारा हो जाया करे, तन्ने ना बेरा हो तो। अर घर की देवी नाराज रखेगा तो बरकत अपने आप ही आ जाएगी बेटा। ठीक सै माँ, हूँ तो देवी बनी रही है। चल न्यू जो घर बसे है तो कोई बात ना, थारा छोरा तो और नीचे खेंच लेगा। हाँ, तो और की टाल कर दूंगा, इतनी ही सै। उसकी हाँ में हाँ रख्या कर बेटा, हाँ, उसे में तेरा फायदा सै। फिर तड़कै न्यू ना कहिए ना, अगर लुगाई का गुलाम हो रहा है। अरे हम तो कहवां कोनी, ना तो कहवे मैं, और ना कहवे तेरी दादी। बता, कहणिया कौन सै? जिद मैं ही खुद कहूँ हूँ ना। ठीक सै। और सोमबीर रोटी खा गया? ना खा के गया वो भी रोटी। कम तै कम उसका तो ध्यान रख लिया करो। अरे तू घर नै कोनी बड़ै, घर तो के करूँ भाई मैं? इसी बात करी जा। अर मैं प्लाट कान जाऊँ सूं, एक बार भैंस्यां नै बांध आऊँ, घाम हो रहा सै। हे भगवान, मेरा जम्मा ला गया, यो मेरे तै लिकड़ै सै। हालता भी कोनी, मतलब, ढंग सुणै सै के? अबे, मारेगा के? तो परां नै हो ले, आड़ तै गड़ रही सै। पहले उन तै लिकड़्या हुआ है, बारणा तो वो भी होगा। मका खा लिया तो आज जताई की थी। किमे जी कोन लिकड़ै, 50 एक रुपये दे। देख, उसका है ना, जा हूँ लुहारा कै, इसका वो कर देगा, रेती सी मार, चांड देगा इसने, इसी कसिया नाश कर दिया मांग मांग के लोगां ने। फिर? काम आ जाएगी किते अपना खेत खात अपना में। किमे काम कोनी आवे, काम तो या लोगां का आवेगी। चंडवा ले इसने, करके साफ धर दिए, जी करेगा वो उठा के ले जाएगा। और तू जुबान का इतना हीणा है, तू नाटै नहीं कती, ना तो इतना करनी है नहीं आती किसे काम में भी। ओए चीज ने कोई ना नाट्या करे, किसे के सुई का राज सै, किसे के जेळी सै, किसे के गंडासी सै, जरूरत हरेक आदमी ने पड़्या करे। सबके सबके में है, पर मेरे धोरै एक यो खिन्नू है। ये खिन्नू महाराज ने कोई मांगण नहीं आंता। जब दो चार दिन खातर ले जा ना, तो सुख का सांस मन्ने भी आ जा। क्यों, मन्ने क्यों ले जा? मैं तो को किसे घर ना जाना, मैं मेरी बुआ के जाया करूँ साल में एक बार कोथली काथली देण खातर, उसे दिन आ जा सूं, जी ना लागे। हाँ, ससुराल जाना है, वो भी गेल तू जा रही हो, जी तो मैं डट जा सूं ओड़े। ना, ना, मैं ना जा रही हूँ ना, जब घणा डट्टा है। वा मेरी बेबे आ रही थी, न्यू बोली, "आई किसा बटेऊ है, आड़े तो हालण का नाम ना लेता।" देख, जब मैंने फोन करके बुलाया था, तू झूठ बोली थी, मका मेरा पेट में दर्द उठ रहा है, चार दिन आ जा। जब तू तीन चार दिन में आया था मेरे घर तै। अरे। ये है ना, ये लपोसे लाण की टाल कर दे, और काम है ना वो करण के कर लिया करे। ये गंडासी ना, इस दराती ना आड़े धर दे, कस्सी ना, और अपना और काम कर ले। रहने दी फिर। हाँ, रहने दे क्यों ना, इसने काढ लेना तू। ये बाबू, ये चार दिन हो गए, यो आड़े रेत रेत कर रख्या तने। पड़्या रह, के कोण ना पड़्या था, के पाया मड़ा। तेरा आड़ा था यो। अक डांगर तो रखा कोने, इसने काढ दिया के? इब मन्ने शुरू कर दिया, यो बैरी हलता है कोने, देखिए इब तो कितना खड़ा कर दिया। मेहनत कर रखी सी इस पे, नू ना कट रहा यो, कद नू सोच दियो, नू नो ले मड़ी सी। वो तो एक बात सै, इतना ही है तू, है ना? तू कितनी सै, इसी बात करे, मैं तो घणी लंबी सूं। तेरे तो भी लंबी हूँ मैं। अच्छा, काढ ले, मैं तो मजाक करूँ। बस। देखिए। न्यू नाड़ नतले न करया तो के हो जाएगा? देखिए। मन्ने कोनी बेरा, मैं तेरे तै लांबी हूँ। काढ़ी इसने, काढ़ी एक बार। काढ़िए। ओए काम करवाना, ऐसा मीठा बोल कि 2 मिनट में करवा के ना, फिर अपन दी फराम अपन। लकड़े का भरोटा भी लेना है, चल फिर चलांगे एक बार। पहला फिर ओड़े चल ना, खेत में चल, लियावांगे। खेत में तो ना लेनी, और? प्लाट में तो लेनी है, बंधवा लेगी एक बार। उड़े कोई ना पावे इस टाइम पे। वो बहू की, बहू ना दिखी आज तड़के की। आड़े होगी, उस नरे काम सै, उसने काम कोन्या। सुना है के? ना, कोना सुनती मन्ने, बहरी हूँ मैं। मैं न्यू कहूँ, गई बातां ने भूल जा, ठीक सै? मैं तेरा हाथ जोड़ूँ, ना बखेड़ा करया कर घर में तू। 2 घंटे पहले की बात सै, कौन सी गई बात है, हैं? तो ताजा रह जाएंगे। अरे धणी बीर का हो जाया करे, कोई बात कोनी। ले मैं तेरे पाँव पकड़ लूँ, ले भाज के ले। तो ये पाँव भी सबके सामने पकड़, जो कर सबके सामने टाट टाट के पड़ा था। बता, पकड़ सबके सामने पाँव, चाल। अरे कम से कम तेरा घरआला सूं, इब उनके सामने तेरे पाँव पकड़ूंगा, ठीक है, अच्छा लगेगा? घरआला सै, सबके सामने तो चोड़ मुंह के बात करेगा कि हाँ, लुगाई मेरे तै दबे सै। इसी दबण आली लुगाई कोनी आ रही, कदे घणा स्याणा बनता हो। मानू, दबण आली कोनी आ रही, लेकिन दबणा मन्ने ही पड़ेगा। मैं न्यू कहूँ, जो तेरी ये दादी और तेरी माँ सै ना, ये बेगन की जड़ सै, ठीक सै? ये ऊँ तो मीठी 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 बोले जावे हैं, पर ये कसूती खार खा रही है मेरे तै। तन्ने ये मेरे खातर भरे हैं। अच्छा, दादी ने माँ ने फिर घर तै काढ दूँ और सत्ती काढ दूँ बाबू ने? लक्षण तो हैं तो इनके इसे, घरां रहण जोगे सैं कोनी, पर मेरे कहण तै कौन सा तू इन्हें घर तै काढ देगा, कौन सा धक्के मार देगा तू? तू भागवान एक बात बता, दादी और माँ तो तेरी मेरे लिए हैं, सुनाओ तो मेरे ताई हैं। मैं न्यू कहूँ, बालक कोनी मैं, ठीक सै, कदे बड़ोंदा होवे ना, अक मेरी मेर लेवे है, वे राजी राजी न्यू बोले हैं, अक घर का सारा काम कर दूं, इनकी सेवा कर दूं, तड़के सांझ इनके पाँव बोचूं मैं। उन बहुआं में तो मैं भी कोन्या, अपने बस की बात ना है ये चापलूसी करनी किसे की। तो एक बात बता, चापलूसी, ये बिरानी लुगाई आओगी के? दादी के माँ के पाँव दाबण खातर, सेवा करण खातर, इस घर का काम करण खातर, हर काम तो तन्ने करना पड़ेगा। ना तो टूट रहे तेरी दादी के, और ना टूट रहे तेरी माँ के, ठीक सै? दोनों बढ़िया ढाल। तेरी दादी ठोड़ बैठी ना आधा किलो हलवा खा जा है, के बिगड़ रहा है इसका? एक बात बताऊं रीना जी? हाँ। खुराक सै दादी की। हाँ तो फिर खुराक आला माणस लंबा चल्या करे। या देख लिए, या बूढ़ी नहीं हो, आराम ही ना ठावे, तो मैं बूढ़ी हो जाऊंगी। क्यों ठाओ भाई? हैं? तो ठावे भी। और बैठी रहेगी आड़े या। हर माणस का सारा होया करे है। किसे आज के टाइम में एक सासू कोना उठती, मन्ने दो दो झेलनी पड़ रही है, बता। यो ना, तेरी किस्मत सै अच्छी, जो घर में तन्ने दादा से भी मिल रही है और सासू भी मिल रही है। अच्छी किस्मत कोनी, फोड़ दिए मेरे बाप ने मेरे, हैं? उड़े जाके लंबी लंबी बात हाकी थी, मेरी बेटी तो मौज मारेगी, हैं? दो दो माया का प्यार मिलेगा। मन्ने के बेरा भाई, ये दो दो माणस सर पै चढ़ कर नाचेंगी मेरे। इब तन्ने उनका प्यार कोनी मिल रहा है? क्यां का प्यार है? बहू तै कोई प्यार प्यूर ना करया करता, लोक दिखावा है बस, लोक दिखावा। कोई लोक दिखावा ना है, मेरे तै भी ज्यादा चाहवैं तन्ने, ठीक सै, गलती तेरे तै हो जा ना, तो फिर मन्ने सुणावैं वे। तो फिर मेरे तै क्यूकर किमे कह देंगी? नू नी बेरा अक पाड़ के न खा जाएगी या। नू ना ओटूं मैं किसे की। मैं या बात कोनी कहता ना, ठीक सै, चल काम भी हम फूक ल्यांगे, कोई बात कोनी, कर ल्यांगे। फिर सुथरी ढाल रह लिया कर तू, देख बखेड़ा मतना करया कर, रोले मतना करया कर। अर माँ। एक बात बताऊं, सींग ना लिकड़ रहे मेरे अक आंदे जांदे का मैं सींग पड़ण आऊं हूँ। राजी ढाल राखोगे तो राजी ढाल रहूं भी गी, ठीक सै? ये पर अट्टा बट्टी करोगे ना मेरी गेल्यां, वे ना चालण दूं मैं। तो फिर राजी ढाल आली बात बता दे, मैं तो उसे ढाल न्यू कर लूंगा। अक मन्ने यो ल्याणा है, यो तेरे ताईं खुआण का ल्याणा है, यो पहरण का ल्याणा। हाँ, तो जिस तरीके तै आज बिहेव करे है ना तड़के सारे कुणबा के बीच में, जो नू बार बार गिट्टी कानी भाज भाज का आवै था तू, इसी गलती बोहड़ के ना कर दिए। माणस का छो उठ्या करे है, जिस सारा कुणबा तो जा खेत में, अर तू घर नै रहगी। अर मैं न्यू बोलूं तो मतलब मेरा छो ए कोनी उठदा, हैं? भीतरला ना सारा जल लिया मेरा तड़के की बात सोच सोच के ना। अक तू ना दिखाणे के चक्कर में क्यूकर हावी होया मेरे ऊपर। ये न्यू बता दे, छो किस तरह उतरेगा? सीळा पाणी प्या दे। बस? हाँ। मैं सोची ठंडा ठंडा मंगाओगी। ठंडा ठंडा मंगवाओगी। गिलास में ल्याऊं, बोतल ठा ल्याऊं? ल्या दे, ज्यूकर तेरा जी करे नू ल्या दे। आ गया टेढ़ा टेढ़ा देखणी बीबी। एक नंबर की गुंडी लुगाई है दोनों। देख्या, मेरा लोग तो फिर भी मेरे धोरै आ गया। नू सोचै हैं दोनों ने क्यूकर न्यारा करां, भड़का भुड़को कने। रंग रुंग कति खराब हो लिए इस फोन के तो, आईफोन लेना पड़ेगा। क्यां तै धस धस करण लाग रहा है? इतनी खांसी उठ रही है तो जाकर ना दवाई दुई ले ले। ये खांसी कोनी उठ रही बढ़िया, मैं तो भाई खंगारा करै था, वो रोटी घाल दे। तो खंगारा करण तै रोटी घलेंगी, हैं? यो तो काण कायदा हो सै भाई। डट जा, मेरे तै घणे काण कायदे ना सिखावै। अर तेरी माँ अर तेरी दादी रांड कड़ै जा रही है, उन पै घलवा ले रोटी, तन्ने भी ओड्डे चाहिए मेरे धोरै खड़े होण के। वो पवन होर का वो देश दिखा रखा था, वो रास्ते में मिली थी, न्यू बोली भाई बढ़िया सै, उड़ै घलवा लिए रोटी। क्यां तै? तेरे हाथ टूट गए, अक दिखणा बंद हो गया? वा रसोई पड़ी, खा ले जाके नै, बोड़िया किमे न्यारा घाल के देवैगी तन्नै? अर जै इतना ही बहुआं के हाथ तै रोटी घलवा के खाण नै जी करे है ना, तब पर थाला करवा आ और, ठीक सै? तो चपर चपर बोलना री भाई, जेठ लागूं सूं तेरा, किमे काण कायदा, किमे शर्म कर ले। हाँ तो जेठ लाग्या तो तन्ने कौन सा काण कायदा बरत लिया? आड़ै आके खर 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 करण लग गया तू। चुपचाप लिकड़ै क्यों ना, तन्ने बेरा था आड़ै खड़ी हूँ मैं। तो न्यू बेरा सै भाई भीतर बोड़िया सै तो मैं भीतर रसोई में चल जाऊंगा के सीधा? तन्ने न्यू बेरा था मैं आड़ै खड़ी हूँ, जबान लड़ाण नै चाहिए तन्ने। मेरे पै कोनी नू नू करया जा, कदे तेरा नू बहम हो अक तू खंगारियां पाड़ेगा अर मैं तेरे तै पल्ला करूंगी। जा लिए वे टाइम, अपने बस की बात ना सै, तुम तो 24 घंटे आड़ै हांडे जाओ, मैं तो मर ए लूंगी, सांस की बीमारी हो गई तन्ने। भाई किमे टूक घाल राख्या सै, दो रोटड़ी दे दे मन्ने, वो जीरी आला किल्ला भर के आणा पाणी का। तम ना चाहे किमे कर के आणा हो, मेरे तै तो काम की कह ना दिया करो। आई बात समझ में? वा रसोई पड़ी, जाके नै देख ले किमे बण रहा हो तो खा ले, अर ना बण रहा हो तो तेरी माँ की अर तेरी दादी रांड के आण की बाट देख, उन पै घलवाइए अर खाइए। न्यू कह रहे काण कायदा आला, न्यू कह बोड़िया भीतर हो ना, जिद आदमी का भीतर जाण का हिसाब कोनी बणदा ना। ना बणदा ना हिसाब, तो लिकड़ ना बाहर। हैं? तू चल्या जा तेरी माँ अर दादी गेल्या गाल की गाल में, तू क्यां खातर आया घरां, तन्ने बेरा था बोड़िया एकली पावैगी। देख्या है ना, जबान लड़ावै हरी बे। माँ नै दादी नै तो कही थी, बोले, रोटी खा के चाहिए। हाँ, तो नू कोनी बेरा था बोड़िया एकली पावैगी? नाट जावे तू, थारे हाथां तै घलवाऊंगा अर जब खाऊंगा। तो घर नै रहूं सूं भाई, और रोटी किसकै खां? रोटी भी आड़ै खांगा। तो खा ले, मेरा माथा ना खावै। उड़ै बैठ बैठक में जाके नै, वे आ जा जब भीतरां नै पाटे किए, इतना कोई जरूरत नहीं है बड़न की। चल, उल्टे पांव हो ले बाहर नै। एक तो कमावण ला रहा थारे मैं। पता हो जाए ना रे, के शान दिखावै है। मेरे तो मेरा आदमी रहे, वो कमा के खवावैगा, तेरे भरोसे ना रही मैं आड़ै। देख्या है ना, बताओ लाणे देखण गया है, कमाण लाग रहा मैं। बेकार आदमी। आए, तेरे बाप दादा का तख्ता पै कौन चून भैया करवाणा है? हैं? और के करूँ बर माँ, इन्हें पक्का करवा ले। कोए रेता आ गया ना रोटियां में, फेर न्यू कहेंगे करकरी पो राखी सै। मतलब जिनके फर्श ना होते, जिनके कच्चे हो हैं तले तै फर्श, वह खाट पे बैठ के चून भेवैं है ना? मन्ने बेरा है खाट पे बैठ कर ना चून भेया करते, पर माँ तू भी देख ले, बालू रेत सै, लिपण का ही हो ना, पोतण का ही हो ना। हाँ तो करवाओ ना फिर, हमने तो अपनी जान में भतेरे रोड़े ला दिए थे, इब थारी बारी है, कमा ल्यो और ला ल्यो, म्हारी के बाट देखो बाण। माँ बाप का होंदा है, माँ बाप की बाट देखी जाया करे, और किसकी बाट देखां? ठीक, मतलब सारी जिम्मेवारी, सारी जिंदगी मन्ने ठाणी है, हैं? अपणा कर लिया करो, म्हारी बाट ना देख्या करो। बूढ़े हाड़ हो रे हैं, किते तीरथां पे चले गए ना, तो बोहड़ के नहीं आवांगे। किते ना बूढ़े हाड़ हो रे, तड़के 8 बजे लिकड़ के गई थी तू, यो टेम आ लिया। मैं घेर में जा रही थी लाकड़ी तोड़ने, नून तो गैस खत्म हो रही, तो इतने चुन चपटर का नहीं कर ले रे। मैं तो बहुत कुछ कर लियूं है, तू ना आई थी ना जब मैं करया करती। तो फिर? और रही बात 8 बजे लिकड़न की, 8 बजे लिकड़ के भी कित काम गई थी? रमेश की बहू ने 70 फोन कर लिए थे, बीमार हो रही है, बेरा लेण गई थी। ये फोन म्हारे धोरे तो कोन्या आंदे कदे भी। तन्ने बुलावेगी, मेरी ढब्बण होगी तो तन्ने बुलावेगी, अचार घाल लगी तेरा। ते माँ, इसे काम दिन में होया करे, तड़के ना लिकड़या करते। दोपहरिया में ना गड्डूं मैं किसे के घरां, समझ गई ना? और रही बात गड्डण की, मरण की, ये अपणी माँ रांड ने सिखाइए, मेरे ती कहण की कोई जरूरत कोन्या है। तो मेरी माँ ने रांड रूंड क्यों कहो? पर माँ क्या तो कोसण लाग रही है? तू मन्ने कहण लाग रही रे, लिकड़ के गई थी, कड़ के गई थी, न्यू करके गई थी, क्यों? फिर मेरी माँ तेरे आले काम ना करती, तड़के बहुआं गेल्यां काम करवावे सै। के तेरे आले खसम कर लिए मन्ने? के तेरे आले क्यों हैं ये? तू तो घणा बोल रहा है। तू कित बोल रहा है, तू बता अपणी। मैं तो ठीक बोलण लाग रही हूँ। मना बोलती? तन्ने लागूं मैं भूंडी? ठीक सै, तड़के तड़के किसे के कोले ना झांकते हांड्या करें। मेरी बात सुण, न्यू कह्या करें, कै तो आ लिए दिन अर कै पा गया धन, तो धन धन तो तेरे कर्म में सै कोन्या, तेरे आगे दिन, लिकड़ती के पां दिखे हैं, अर आज आ लेण दे छोरे ने। या ए बात सै तो। हाँ, इब या ए कसर रह रही है, भिड़वा दिए भेड़। वो तो पहले बतेरा चिंगरे हांडे जा हैं। कर लूंगी मैं आपे काम, मत एक की दो लाइए। इसे पत्थर चीकणे हो ना तो कुत्ते साफ कर दें इब तो पहले। ठीक है, करण आली आगे तो न्यारे हाथ पां दिख्या करें। तू तो टीबी की मरीज हो रही है। तो फिर ढंग सर की ल्यावै टोह कै नै, देखण गई जब ना दिखी तने। देख के तो ढंग सर की आई थी, पर के करूं, ईब ले जावा होगी, ईब तो इसी हो रही है। चून चान मांगण चली जा ना, मतलब किसे का है, तो बढ़िया तरीके तै मांग सके है और घाल भी देंगे। या शकल भी तो हमें ना बना दी। हाँ, हमने काढ़ लिया तेरा ब्लड, हमने पी लिया तेरा खून। या कसर रह रही, कर दो काम ने। चुप चपाली अपना काम कर लिया कर, दत्ता ना बजाया कर। एक घूंट चा बना, उनकी चा में मूत जितना स्वाद नहीं आया। चूल्हे पै आग बालनी पड़ेगी मन्ने इब। और रोटी पकाऊंगी मैं, रोटियां का टेम हो रहा है, रोटी तो रोटियां खातर आग तो बालेगी, एक घूंट चा बना देगी तो पहले के हो जाएगा? तो फिर रोटी खा लिए, चा पिए पाछे भूख मर जाएगी। ये तो रोटियां की भूख कोन्या उन्होंने, दलिया खा के गई थी वो सांझ आला दूध गेल्यां। माड़ा हाथ एक घूंट बना दे चा, तड़के की चा ना पी रही आज मैं। और वो अदरक ना हो तो दो तुलसा के पत्ते गेर दिए। चल छोड़, आज एतवार है, रहण दिए, ना गेरिए, वो बना दे, खा ले। देख दादी, सीधी पड़ी है बात। मेरे ताईं सुणाया करती, मैं सुण लिया करता। ये पूरा बन हाथ में कोन सुणी जा। क्यों थारे ताईं बिगाड़ दे सै? ये सोमबीर रोटी मांगे आके, ये रोटी आड़े नहीं खागा तो किसके घर में खागा जाके? क्यों भाई, रिश्ते आवैं थे जिब परदेसी नाट गया, अर इतना समझाया था माँ, बेटा करवा ले ब्याह, घर ना आणा राही हो जाएगी, ना चोर हो जाएगा बड़न का, ना फेर क्या न। फिर मन्ने कौन सा गलत करया था माँ, मन्ने तो किम भले की सोची थी। यो भला सै, हैं? अरे बावला, सारे काम बणे बणाए मिलै, आकी घसड़ देसी ढूंढ में बड़ जा, किसे का डर तो कोनी। इब जरा पोली में बड़न का भी डर लागै सै। खुद के घर में खुद ए चोर हो गया तू। चोर तो हो गया, मानू हूँ। फिर न्यू बताओ ने, पूरे घर पे या थानेदारनी के एकली है? भाई, सोच के चालना पड़ेगा। तड़का किमी करगी ना तो आड़े सारे जेल का मैं पैर पीटांगे। रहण दे ये जोड़े दो हाथ, ना कहा कर किमी। अर देख बेटा, रही रोटियां की बात, तेरी माँ हो जिब इस पर रोटी मांग ले, अपनी पोली में बैठ जा ना, माँ और गड्डी है नरम सुगर ने। और के? रुक्का मार लिया कर। आजकल की बहू क्या के झूठा नाम लगा दे, फिर तन बेरा सब धरती पायां तले लिकड़ जा। के लिकड़ जाएगी दादी, किसी बात करे जी? घर में माणस होगा, उस तो बोल्या भी जागा, उस तो काम की भी कही जागी, सारे काम होंगे, नहीं थोड़ी ना, भाई। बिल में बड़ के रहेंगे। अरे तू म्हारी चिंता छोड़, इस घर ने सुथरी ढाल बसा ले, तेरा तो बसा ले तू। क्यों बस रहा कोन बाबू, हैं? थमने जिस ढाल कही, उस ढाल मैं उसके पां ताईं दाबण लाग रहा हूँ, हैं? उसकी टहल बजाण लाग रहा हूँ, उसका खाण का, पीण का, ओढ़ण का, पहरण का, मैं सारा सौदा तो उसका लेके देता, और फिर भी कमी काढै वा। तो भाई इसने के चाहिए सै? दो रोटियां तो चाहिए सै, और धोए होड़े लत्ते, अरे वे भी टेम पे कोनी। बता, फिर भी हम न्यू कहण लाग रहे, हम आप धो देंगे, घर में कलेश नहीं होना चाहिए। तेरे खातर सब किम छोड़ के आ रही है वा। अरे न्यू कह दादी, तेरी माँ हो जिद, मैं हो जिद मांग लिया करे, तामी और पवन और कान जाण ला रही थी। न्यू बोले, "भाई, घर ही बोड़िया से रोटी खा लिए," जिद आया था मैं तो, नहीं एकला आऊं भी कोन। बेटा, ये बात का तो ध्यान राखिए, आजकल के बालकां का कोई भरोसा कोनी। मैं तो तन्ने अच्छी शिक्षा दूं सूं। देख, तड़कै पीहर आळ्यां नै बुला लेगी फोन करके, ना राड़ा खोड़िया होगा, गाम राम के कहेगा, कह देंगे एक बहू सै या भी ना खटाई। अर इसकी माँ की तो माँ जबान भी घणी टूट रही सै, उसनै तो न्यू कोनी दिखै, तू गाल में बोलै सै कि तू आड़ में बोलै सै, वा तो इतनी अधर ठा देगी सारे। ये तो ऊत गया की चिट्ठी बांचै सत्यानाशी, इज्जत तै डरणा पड़ै सै खुद नै, लुच्चा गुंडा सब तै ऊंचा। ये तो दादी जिसी इसी बोली सै, मैं तो सारी बताई भी कोनी थारे ताईं। अर के बताऊं? भाई, सही बात या है, सुण ले मेरी बात, घर का राजा है भाई, ठीक सै, आधी रात नै तन्नै रसोई में रोटी पावै तो रसोई में खा, तन्नै जै न्यू दिखै कुणसा घर नै है, तो उसकै मांग ले भाई, रोटी घल कै आ जाएंगी, फिर नहीं इतना दाब में भी ना रह भाई। भाई, सो के सीधा भीतर बड़्या कोन जा रसोई में। दाब वाली बात कोनी, अब तो अब दो है, ठीक, बड्डा नाता ले रहा है, हिसाब से चल जाएगा। तो रे, मैं पकड़ ली, फिर क्या कुआं में पड़ेगा यो? दादी, एक बात बताऊं तन्नै, वो माणस डरया करै जिन्नै गंदे कर्म कर राखे हों। मेरे भाई में कोई कमी कोनी, इसकी साझेदारी मैं भरूंगा। देख बेटा, आदमी तो खड़े खड़े देख्या करै अर लुगाई की चाल्या करै सै, तेरा के तै के हो जाएगा, अर उसनै मैं समझा दूंगी। आगी समझ में? तम ना करो इतने उपद्रव, कदे बड्डा खेड़ा हो जा। भाई, थम दोनों धणी बीर सुथरा घर बसा ल्यो, हम तो यही चाहवां हां, इसनै हम आप संभालांगा। हाय माँ, रोटी तो पो दी, थारी खातर दलिया बणा दूं के? बणा दे। अर छोरे नै ना धोरै बैठ के रोटड़ी खुआ के ना, पाछै और काम कर लिया कर। अच्छा, यो बेचारा जा कढ़ाई में। आ जा रे। हाँ भाई, बात सुण ले, घणा काम में पड़न की जरूरत ना है, ठीक सै? तेरा साथ लाग के कमाऊंगा मैं, बेशक बाहर काम करके आओ, तो साथी चालो तेरे खेत में। तो साथी क्यों चाला भाई, तू दिन में ड्यूटी पर चल जाए, कोई खेत क्यार का काम होवे दिन में मैं ही करूँ। कोई ना बेटा, जा, तू रोटी खा ले। अर माँ। माँ सै भीतर, कोई के मना का तन्नै। अर दूध ले लिया कर सवेरे भी, सांझ भी एक मग्गा। माँ, तू चाहे सारा काम ही टाल कर दे, इस छोरे का ख्याल तन्नै राखणा पड़ेगा, क्यों वा बाहर भीतर का भी करै है काम। ठीक है। भाई, देख, टींगर नै अपणे हाथ ही पायां पै कुहाड़ी मार ली। मेरे लिए भतीजे भी कहते, "ले रिश्ता करवा द्यां," पर ना। ठीक। तो उस टाइम इसकै समझ में कोनी आई, इब के करां? कर्मां गेल होया करै सबके, मैं न्यू ना होया करै है, ठीक सै? ते मैं भी जाऊँ हूँ। बेटा, इसनै कर्म तो अपणे आप फोड़ लिए। के जी मैं तेरे घणी बड़ी बण गी के तू? के हो गया? के बोली माँ आगे तू? सही बोली, क्या तै मन्नै के कर दिया ऐसा? तो यार जवाब देगी तू? इब ती तो मुंह मुंह तै जवाब दिया है, पर जो तेरी माँ के लक्षण है ना, वे तो सीधा थप्पड़ खाण के सै। एक तो मुंह संभाल के बोल, नहीं दो धरूंगा साली कै। के कर दिया माँ नै? करया के नहीं तेरी माँ नै, अर मेरे पै पार बसा है, क्या नाम के धरेगा? बताइए, तू तेरी माँ नै नू ना कह सकदा, वा तड़कै जावै लिकड़ कै नै, शर्म आवै ना, लग घर घर कोले झांकदी हांडै वा। तो बुड्ढी स्याणी का के काम हो रहा है, घरां बैठ जा तेरे धोरै। घरां ना बैठ जा, बुड्ढी स्याणी का यो काम होवै है कि मैं हाथ पल्ला लवा दे। क्यों, तेरे टूट गए? मेरे कोना टूटे, क्यां नै राजी होवै? तू चाहवै न्यू है, मेरी कोड बई खाट कटै अर कोड बई थमनै कहण का मौका मिलै। हम तो किम्मे कोन चाहंदे, फिर तेरे लक्षण सैं ने, सही राह पै चला रहे हैं तन्नै। हाँ, मन्नै बेरा है, मैं के कर रही हूँ और के ना कर रही। तो के करके मानेगी तू, नू बता दे इबे। मैं नू कहूँ, तू मेरे ऊपर लाल क्यों हो रहा है? तू अपणे माँ बाबू नै क्यों ना समझांदा जाके नै? तो गलती तेरी और किसनै कहूँ, माँ बाबू की तो गलती है कोनी। मेरी गलती सै कोन्या, या तेरे ती दिखाई जा रही है, अर तेरी मिच रही है आँख, तन्नै पाछै बेरा पटेगा। अर मैं तन्नै अच्छी ढाल कहूँ, चाहे तो अपणी माँ रांड नै समझा दिए, ना तो कोई पाड़ के सुखा दूंगी। मेरे पै ठा है तू। क्यों? तो डीसी लाग रही मेरे पे? पीहर मेरा भी सै, समझ गया ना? तो फांसी तुड़वा दिए मन्नै। एक फोन लागेगा, मैं तो बसाणा चाहूँ हूँ, अर तेरे माँ बाबू चाहते तन्नै उजाड़ना। हाँ तो उजाड़ दे फिर। मैं ना उजाड़दी, उजड़ तो आपे जाओगा यो, जो लक्षण तम करण लाग रहे हो। मैं जाणू किस राही पर चल रही है तू। जो राही चाल 24 घंटे फोन मिलाई रखा है, माँ धोरै, भाभी धोरै। क्या तै तेरी बेबे के फोन ना आंदे तेरी माँ धोरै? तो अर तेरी बेबे का तो नाश होया कोनी, या म्हारा नाश जरूर करवावेगी। अर दूसरा की घर की करड़ाई अपणे घर में क्यों ल्यावै तू? मैं कोई करड़ाई ना ल्या रही। तो और के? या बात उननै समझणी चाहिए, घर के बड्डे सैं, इसका मतलब यो नहीं अक बेटा बहू आगे मन नू पड़वा देंगे ये। साची बात कह दी, आंख में आंगली मार दी। के साची बात कह दी तन्नै? तो और के, माँ नै सारी बात बता दी मेरे तै। न्याय की बात तू बोल सकै है, कह सकै है नू, तड़कै तै सांझ लग, हाँ मेरी बेटी, मेरी बेटी। ये काम घर पड़ाण के होया करै, अर जिस दिन उजड़ेगा नी तेरी बेबे का, तेरी माँ के कारण उजड़ेगा। अरे वो उनका मैटर सै, अपणे घर में कलेश नहीं करया कर, मैं बार बार तेरी यह बात समझाऊं। मैटर उनका ना है, तड़कै नै इस घर में आके बैठगी, कौन ओटेगा उसनै? माँ बाप जीवां अगले के, आओगे आप। माँ बाप जीवां, माँ बाप कत्ती बैठे रहेंगे। अच्छा। करणा तो हमनै ही पड़ेगा, ठीक सै। एक बार छोरी ब्याहणी मुश्किल हो जाए, हाँ, तीसरा दिन ले हर जूता पचारी होए रहे हैं। तू अपणा घर नै है ना, बांध के राख ले, बता दी मन्नै तेरे तै, नहीं मैं करूँगा तेरे भाई तै बात। हाँ, कर लिए, मैं भी बता दूंगी। आजकल हाथ ठावै यो मेरे पे। हाँ, तो गलती करेगी तो हाथ कोनी, काट के दाब दूंगा। गलती कोनी करी है इब्बे, ठीक सै। और जै ये लक्षण रहे ना, तो कर तो इसी दूंगी, खां नै कुत्ते खीर। देख, इसके पैरां नीचे के आ रहा है, समझण का नाम कोनी लेंदी। रीना, क्या कर लाग रही बेटा? प्रेस करूंगी। बेटी, थोड़ा बहुत आराम भी कर लिया कर, सारी हाण काम कर लागी रह मेरी बावली बेटी। पर मेरा काम तो किसे नै दिखता ए कोना ना, न्यू सोचां ठाली रोटी पाड़ूं मैं तो आड़ै घरां पड़ी पड़ी। ए बेटी, कौन कह सै? मैं तो मेरी लाडो नै देख देख राजी होई रहूं सूं। सारा दिन आगा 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 छम छम होई रह सै आंगण में। दादी, इब आड़ै कोए कोनी, क्यों मीठी मीठी बात मारण लाग रही है? मन्नै बेरा है, भीतर में तो आग भरी पड़ी है मेरे नाम की थारै। आए बेटी। ठीक सै, इब कोई ना सुणता, असली रंग दिखा दे अपणा। मैं तन्नै कदे किमे कहूँ सूं बेटी, हैं? तू इसी इसी बात मेरी खातर क्यों करण लाग रही सै? मेरे ती क्यों कहेगी? वो रह तेरा पोता, उसनै भरे जा तू, हैं? जब तो वो मेरी गेल्यां लड़ै है। ए बेटी, तू न्यू सोच, उसकै कुण सै आगे? आगे नै गेली पूळा नै वो एकला ए सै, बहू उसकै नै, टाबर टीकर इसकै नै। अच्छा, तो तू आड़ै मेरे जेठ की सफाई लेकर आई है। अगर मन्नै रोटी ना दी उस ती, तो तू मेरे ती बतावै है कि उसकै बहू कोन्या, उसकै बाळक कोनी, तो उसकी बहू होणे के फर्ज मन्नै निभाणे हैं के? ना बेटी, पाप में ना गळ्या करें हैं। देख, मैं तन्नै कहूँ सूं, तेरा जेठ सै, जेठ का नाता बाप बराबर हो सै। अर रही बात किमे जमीन सै, किमे और सै, सब किमे तेरा ही तो रहणा सै, हैं? मन्नै जरूरत कोनी इसी जमीन जामीन की, ठीक सै? मन्नै सुख शांति तै रहणा है इस घर में। मैं ना भुगतूं उस माणस नै, तेरा पोता है और उस माँ का बेटा सै, अपणे नै भुगतो, ठीक सै? चाहे इब्बे ब्याह दो मेरे लेखे तो। बेटी, वार सवेरे हमनै किते जाणा पड़ ज्या, तो रोटड़ी ए तो घाल के देणी सै। अर सुण, मैं कह दूंगी, भीतर आण की टाल कर देगा, बैठक में दे दिया कर। एक तो लाख, मैं रोटी घाल के उसनै द्यूं कोन्या, और तो और उसका त्योर भी ठीक कोन्या, न्यू देखे जागा कोतरी की ढाळ मेरे कानी। ए बेटी, ठीक सै, मैं मानूं सूं, तन्नै उस तै चिढ़ सै, तू मतना घाल के दे रोटी। बस, तू इसी सुथरी बोल्या कर मुंह तै, अक जणू बाबू सै तेरा। ये कड़वे बोल ना बोलै बेटी, भगवान नै जान देणी सै, परमात्मा बुरा मान्या करै। अर घर में जितने आदमी हो ना, उतनी ए खुशी होणी चाहिए। के बात, सच्चाई कह दी, इसी आंख में आंगली मार दी, सुणी कोनी गई, हैं? राजसर की बात कही है, जितना मेरे तै दूर रखोगे ना उसनै, उतना ठीक रहोगा वो भी और तम भी। आई बात समझ में? लाग गए मुंह आके नै। हे भगवान, दिए इसनै सतबुद्धि मेरी बहू नै, बेरा ना कद इसनै अकल आओगी। डासर बुद्धि बरतण लाग रही सै, इब घर के माणसां नै कड़ै काढ द्यां। घर का माहौल कति बिगड़ लिया। ठीक है, या बहू है ना, इसके बेरा ना पैरां तळै के आ रहा है। दो तीन बै तो खुल कर लड़ ली मेरी गेल्या, और खूब उल्टा बोला है जितना इस पर बोल्या जा है। मन्नै भतेरी कोशिश करी, मखा अपना दाबा दाब ल्यूं, दाब ल्यूं, फिर ना या काबू में ना आ रही। के दीख गया इसनै इसा? न्यू भी कोन्या भाई, हम तो ठाली पड़े सां, बीमार पड़े सां, हैं, बैठ के खावां सां। के हमारा? आगा आगा हम करां सां किमे किमे इसका। नहाऊं जब अपने लत्ते मैं आप धोऊं। भाई जिसा मेरे हाथ पायां तै काम हो है, भाई उसा मैं काम भी करवाऊं हूँ। फिर भी डांगर ना, ढोर ना, वो कह्या करै ना, गां ना बाछी, नींद आवै आच्छी। सारा दिन तो सोएगी, और जब एक आधा काम करणा होगा, जब न्यू हांडी जागी, but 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 but. बता, के काम रेडियो का बाजी जा है। चार आदमी की रोटी घालणी सै, आठ रोटी हम सर ज्या, चाहे 10 होंदी हों। बेरा टेम खराब आ गया, फिर न्यू कर ल्यां। चौधरी का फोन आया था मेरे धोरै, न्यू बोल्या, घणे दिन हो आई, 5-10 दिन आ जाओ या 2-3 दिन आ जाओ, हफ्ता उड़ै रह आवां। आ जाओ, आ जाओगी? आप ही दोनों, न्यू कहा है, हफ्ता रह के जाओ। तू बावळा है के? अक बावळे कुत्ते नै पाड़ राख्या है। बेटी के घरां 5-5, 7-7 दिन पड़े अच्छे लागेंगे, हैं? अरे बेटी का तो न्यू है, ठीक सै भाई, कोई फंक्शन होया जब खड़े खड़े होया वै, भाई कोई कायण मुँह कायण होई जब माँ बाप चल्या जा, ना तो न्यू कह्या करै भाई भावज हों तो बेटी का जाणा अच्छा कोनी लाग्या करै। तो फिर 3-4 दिन रह आवांगे। उसनै तो आज फोन करण लग गया था, बोल्या कदे जोड़े तै नहीं आए, बोल्या बात तो नाराज हो जाएगा देख। बात वा होगी, गोबर चाहे इतना खा ल्यो, अर गोबर चाहे इतना खा ल्यो, कहवां तो गोबर खाणा ही है। तो हम के ओड़ै उम्र भर रहवांगे? हमनै भी बेरा सै भाई, छोरी के पार ना पड़्या करै। तो न्यू कह दे, हैं? अक चल 2-4 दिन हांड के आवांगे, वो चौधरी का भी नाम क्यों ले है? या बात सै तो ठीक है, मैं तो न्यू कहूँ, जो छोरी का ना चलता हो, हो जाएगा। छोरी का ना चलता हो ना, तो किते ऊँ चाल पड़े। नानू तो कोन, छोरी कै चाल लांगे। मन्नै कह दी, उस तै जबान कर दी। इब नानू कह देगा, इब मन्नै कहूँगा जी कोन्या आया जा, नू तो इब के हो गया। चाल पड़ांगे 3-4 दिन खातर। इतने इसनै बेरा पाट जाएगा, बूढ़ा बूढ़ी किमे काम करें सैं के ना करदे रहिए। एक के दिन में बेरा लाग लेगा इसनै, देखिए। चल ठीक सै, जो तन्नै मन बना लिया ना, तो फिर चाल पड़ां आज। हाँ, इब बेचा, इब घाल ले मेरे भाव में। घालणा के सै? अरे, दो धोती मेरी घाल ले, एक पगड़ी घाल लिए, अच्छा, तीन चार कुर्ते घाल ले। कि खाली जागा? रीना का सूट लेके चलना पड़ेगा, उसकी सासू का, उसकी नणंद का, सारियां के सूट जाएंगे। तेरे पास है ना, तो आड़े तै घाल ले, ना ब्याह तै ले लेंगे कुछ। ना, ना, आड़े धरे। बस, तो आड़े तै काम चला ले, देख। तन्नै न्यू भी बेरा है, कै हजार का सूट था यो? 8000 रुपया का सूट था, जिसकी तन्नै या ता कर दी। जब तेरे नहीं बस की थी प्रेस करनी, तो क्यां खातर गाफी घालै थी, मैं कर दूंगी बेटी। बेटी, मन्नै तो डरती नै हाँ भरी थी, अर जै ना करूँ तो न्यू मारै है। डरती नै हाँ भरी थी? तो? के करूँ मैं इसा थारी गेल्या? घणे अत्याचार करूँ के थारे ऊपर? बेटी, मन्नै तो तेरी बोली तै डर लाग्गै जमा। अरे मन्नै शौक कोनी न्यू बोलण का, बलवा हो जब बोलूं मैं न्यू। ये भीतरला कोनी जळै के यो सूट जळ ग्या जो करे? बताओ मेरे ती। कोई बात ना बेटी, तेरे सुसरे की पिलसण आओगी ना। कै रुपया की पिलसण आओगी? 3 महीने में जागा ने सूट जितने जुगाड़ पाणी करोगे तुम पिलसण तै। माँ की भी तो आओगी ना पिलसण, दोनों इकट्ठे लेके नर ले आई। 8000 का बताई है तेरी माँ की, तेरे बुड्ढे की पिलसण मिला के 6000 रुपये बणैं हैं। माँ की भी पिलसण आओगी, हैं? थारा खुद का तो ब्योंत सै कोनी। 500-500 रुपया के सूट पहरण का भी मुश्किल तै लांग तांग के अपनी माँ धोरै जाकर ये सूट लेकर आऊँ, उनकी तम ढी भी ठाण लाग रहे हो। सुहांदी कोनी के थारै मैं ओढ़दी पहरदी? ना बेटी, सुहावै, म्हारे घर में तो सुथरी लागै, और किसे कै थोड़ी ना लागै। के बेरा, मेरै तो न्यू हो री जणू मन्नै देख देख के भी जळे जाओ तम। ना बेटी, तेरे मन में फर्क सै, मैं तो इतनी खुश रहूं, और 24 घंटे मैं तो अशोक नै भी या ए समझाऊं। यो तो करो तम दिखावा, वा बूढ़ी भी और तू भी। ना, ना। ठीक सै, किसे ड्रामा कंपनी में जाकर भर्ती हो जाओ, थारा उद्धार हो जाएगा, सांझ तक मेरे रुपये भी कमा के ले आओगे। अरे ना, भीतर पाड़ के देख ले बेटी, जब तेरे प्रति म्हारै कोई भी विरोध हो तो। दो दो सासू मिलगी, बता, छाती के ऊपर बैठी रहवै है, किबे एक की गेल्या टक्कर मारनी पड़ै मन्नै, किबे दूसरी की गेल्या टक्कर मारनी पड़ै, और फिर भी न्यू सोचैं हैं, बहू प्यार तै बात ना करती, सारी हाण खाऊं पाड़ू रहवै है। के करै बहू, या तो करवाओ अपनी बहू। बेटी, प्रेस तो कर लिया कर, बाकी काम हम कर लेंगे। प्रेस तो कर। आज के बाद कोई जरूरत नहीं मेरे लत्ते कै हाथ लाण की। आई बात समझ में? कोन लगाऊं। और प्रेस मैं ना करूं, प्रेस हो के आया करेंगे। तेरा बेटा लेके जागा शहर में, 50 रुपये लेवैं एक जोड़ी के। ठीक सै? 50 रुपये? हाँ तो? एक जोड़ी के? के बात है, वो 50 रुपए की प्रेस भी ना करवा सकता? सूट तो मेरे घर के दे दे हैं, तो प्रेस करवाण का भी जुगाड़ कोन्या। तो मन्नै सिखा दिए, मैं सीख लूँ फिर कर। हाँ, अरे दुकान खोलूंगी मैं सिखाण की, आ जाओ, इस्त्री सिखाऊंगी मैं। बकवाद लाग रही है करने। चल, जे मेरा और उसका काम हो, मैं आप कर लूंगी बात। जा, जितनी दिखेगी ना उतना दुख होगा मेरे। अक या वा लुगाई है जिसने मेरा सूट की या ता कर दी। जी तो इसा करै तेरी छाती पे टेक दूं ताती प्रेस नै। बेरा ना रफू रफू भी हो जाएगा करीं। देख तो देखूंगी, दिखा। बहुत जी तै प्यारा सूट था। हाथ लगा रखे सब के। माँ। वो तो काम कोन चालै। क्या हो गया? वो सोमबीर बतावै था, तेरे ताईं ऊंची ऊंची क्यों बोलै थी यार? ना तो। ना तो माँ, मन्नै कह्या तू साची बात बता दे, ठीक सै? क्यों मन्नै कोई घर का ऊंट मटीला करने खड़े हो रहे सो? भाई, बता तो दूंगी, फिर उसकी जान नै कलेश ना करिए। मैं कोनी आग लगांदा उसकै, कोनी उसका मुंह फूकदा, मन्नै बेरा सै, फिर किमे बात भी होगी। बात तो भाई किमे भी कोन थी। अरे उसके सूट कै प्रेस करण लाग रही थी, अर वो सूट बळ गया, बस इतनी सी बात थी। चढ़ गई राशन पाणी लेके सिर पे। आड़ै पाणी मर रहा है, क्यों उसका चीरणा क्यों हाथ लगावै थी तू? तन्नै आग लगाणी थी, आप कर ले, उसनै पहरणे सै वे। भाई, राड़ तै बाड़ भली होया करै, अर मैं तो न्यू ए कहूँ सूं, म्हारै तो किमे गुमड़े लिकड़न दो सुणने में, इस घर की सुख शांति बणी रहो भाई। माँ, गुमड़े कोन लिकड़्या करें किसे के, ठीक है? गुमड़े उसे के लिकड़्या करें हैं जो इस तरह कर्म करे, ठीक सै? इसकी यारी नीत हराम है। तू इब किमे ना कह दिए उसते, बता दिए बात तेरे ती, ठीक सै? मन्नै क्या आग लगाणी है? हाँ, तो क्या गुस्सा में हो रही है वा। हैं? गुस्सा में 8000 का सूट था भाई, साची छो मारी सै। फिर बता, 8000 का मन्नै तो कौन सा आपके घर तै ल्याई थी वा? दिवाएड़ा तो मन्नै सै, ठीक है? 8000 का और दिवा दूंगा जी, वो दिवा दिया था तो। वो तो न्यू कहती, मेरी माँ पै लेके आई थी मैं। एक तो ये मर पड़ के सूट लेके आई, और यो तन्नै फूक के धर दिया। इब तेरा के होगा? तन्नै तो कदे पहर के कोन देखे। मैं, कोई बात नहीं बेटी, हमने तो कोन देखे, म्हारा तो इन्ने में हो गया, गुजारा हो जाएगा। ठीक सै। ये कहने की बात होया करे सै, ठीक है? अब गुजारा हो जाएगा। माँ, इन्हें न्यू सर पधरी रखेगी ना, तो पारे ना पड़े, अर ना यो घर बसे। ठीक है, मेरा हाथ क्यूँ जोड़े माँ, हाथ जोड़ खातर वा घणी सै, सारा कुणबा उसका आगे जोड़ लिया करो। अरे बस ना बोल इतना, ना बोल, मन को सुन जाएगी, अरे रांधण काण माच जाएगा। फिर सुन लेगी तो, हैं? कौन सा थाना है? ना मानना कोनी है ना? मान रहा हूँ मैं तो, सुथरी ढाल मान गया। ठीक है, और मना दोगे तमे? कि मैं नहीं बोला गैल, मन्ने देख ले, इतबार करके बताई है बात, तन्ने मेरी सू लागे, जब बताओ तो। क्यों जिकरा करूँगा मैं? हाँ, बस तो ठीक सै। घणी भली लुगाई सै ना या तो। फिर एक बात बताऊँ माँ, या कि इसके काम कुम करने छोड़ दे, कोई जरूरत ना है। तो मैं नाट गई थी, मैं बेटी यो काम तू कर ले, मैं और ही कर लूंगी काम। मेरा जो सै चाट वाट का, बारी झाड़ी, गोबर पानी, मैं यो कर लूंगी। दो दो बले सासुआं ही झेलनी पड़ रही है मन्ने, कदे उसकी बारी आ जाए, कदे उसकी बारी आ जाए। मगाई बेटी, हम तो बेटी बेटी करते हैं, मुंह सुख कर, तेरा नखरा ही लिया दिया। ये तो उसका बाप का के सर दुखे था, हैं? जी तो वो न्यू बोल्या, अक भरया बथूला घर सै, दाऊं दादी सै, दाऊं माँ सै, सब के मैं सै। मेरी छोरी नै इसा परिवार चाहिए, इसा परिवार ही उसका के बताई, न्यू बता दे, के अड़ गया? अरे तो कोई बात नहीं, फिर उनकी सोच इसी थी भाई बढ़िया, इसकी सोच इसी सै, के करा बता। तो सोच माँ बाप के लिए होया करे है, हैं? उसका माँ बाप की तो इसी सोच ना लगी। कोई बात नहीं भाई, माँ बाप ना भी जा करे बालक, के बेरा कड़ै का दिमाग कड़ै चल्या जा। कितने दिमाग कोन जाने, दिमाग इस तरह न्यू ही खराब होया करे है। हाँ तो बस। आई ध्यान है। अलग बोली, भीतरे सै ना किलकी मार है, 20 बार समझा लिया, ऊंचा ऊंचा बोलेगा। तो मेरा किमे कोनी होंदा तो, ठीक सै, आप जान दिया कर लेगी, ठीक है? ठीक सै, मैं जाऊँ। इस बात का तोड़ कर की छोड़ूंगा? मैं इनको मान जा, ना पिटेगा ले देख लिए। मैं कोन पिटदा माँ, बाप की बात नहीं करया करे। अशोक। न्यू बता। हाँ। बटेऊ धोरै फोन कर दे, तो ले जाए हमने। ये अड्डा कितनी दूर है, कितनी दूर तो हम आ लिए। दोफारी हो रही सै, सुत्ते होंगे। फिर मुझे क्यों जगाए खामखा, ऐसा तो चाल पड़ांगे। अच्छा, हाँ? न्यू तो देख ले कम तै कम, अक तेरी गेला चालण आला किसा है, हैं? थोड़ी देर बैठ जा आड़े। कित बैठ जा? और? भूंडे लागां हैं न्यू बैठे और तो। ये तो बोड़िया किस तै न्यारा होण की बात कर रही सै। मैं थारे खातर कमाउण लग रहा सूं, अर यो सोच के ब्याह कोन करवाया कि 2 किल्ला खातर कोई ब्याह कोनी, भाई के 4 किल्ले रह जाएंगे, थारे बालकां का ठीक होगा। अर थारे बालकां के काम आवेंगे। अर जब मेरे ला दुख सै तो मैं किते लिकड़ के चल जाऊंगा। मेरी माँ की अर मेरी दादी की तो सेवा कर दे। क्यां तै कर दूं सेवा, हैं? कौन सा मेवा मिलेगा ना इनकी सेवा करके ना? मन्ने जरूरत कोनी इसे मेवे की। अर रही बात मेरे बालकां की, तेरे भरोसे बालक कोन जामूं मैं। कदे तेरे न्यू बहम हो के जेठ के भरोसे बालक जामे जावेंगे। यो रहा वाली वारिस, यो पालेगा बालकां का पेट। ठीक सै, अर एक तलाक सीर में रहूं कोन्या। हो जा फिर न्यारी, हो जा। हाँ तो चाल इन्ने काढ घर तै। के? काढ घर तै इन्ने। तेरा बहम सै, बहम, थारा बहम रहेगा। आई ध्यान है, ये मेरा परिवार सै, मैं तन्ने छोड़ सकूं हूँ, इन्ने नहीं। परिवार कितने दिनां खातर बैठा रहेगा? आखिर में जिंदगी पूरी मेरी गेला होगी। कोई जरूरत कोनी मन्ने तेरे साथ जिंदगी पूरी करण की। जिंदगी पूरी होगी तो हो जाएगी, ना टाल हो जाएगी। मैं धम बिचाला मर जाऊंगा, लेकिन डांड तेरे सत्ती नहीं। छोरा, किस तरह बोलण लाग रहा है बहू ने, हैं? अरे तेरा इस बिना काम कोन सरै? हम चाहे मरो चाहे जीवो, इस बात तै तन्ने कोई मतलब कोनी। देख, के सुथरी बात कही तेरे बाबू ने, तेरे बाप पे सीख ले किमे। ए बेटी, तू हाथ जुड़वा ले, अर मैं तेरे पाँव भी पकड़ लूँ मेरी लाडो। तू यो घर का कलेश मेट दे, चाहे क्यूकरे मेट दे, माँ। हम न्यारे रह लेंगे। बाबू, राम राम। तुम आड़े? राम राम माँ। हाँ, माड़ा। आजा तो बैठ मानू। और कुर्सी कार्सी ल्या दो किमे। बस। बैठ जा छोरा। रहने दे। बैठ लिए हम तो, हम तो इसे बैठ गए, अपनी सोच ते भी परे। आए तो किमे करण थे, और पाया किमे। हाँ बेटी। न्यू कहा था कि 4-5 दिन बेटी के रुक के आवांगे। हाँ, तो मेरे धोरै आए हो तो रुक के जाइयो ना, क्या दिक्कत है? ये तो कुकर राख लेगी हमने। तू इन्हां ने काढण सारा कुणबा तू अपना ताड़न हो रही सै। हाँ, तो न्यारे होण की बात सै बाबू, फिर मौज तो रहियो मेरी गेला, ये आड़ कबाड़ सारा दूर हो जाएगा। अच्छा। आ, यो आड़ कबाड़ सही? हाँ, हाँ, जुकर रहण दे। आड़ कबाड़। इसके छोरे का ब्याह रखी है, वो कबाड़ है। इनके घर मारी है, ये भी आड़ कबाड़ है। तेरे तै के शिकायत है? तेरी तो सोच घणी बड्डी होगी बेटी। आपां ने आड़ै कोनी रहणा पड़ेगा, चलांगे। हाँ, ये संस्कार तो कोन दिए मेरी बेटी, हैं? तेरे बाप ने नू तो ना कही, सास ससुर की कदर ना करिए, हैं? खसम की ना करिए, हैं? नू कही थी ना, पूरा परिवार ने बांध के राखिए, पूरा परिवार के बीच में रहिए। इतनी मेर ली तेरी, तने के सिला दिया? आज इन आँख्यां ने सब किम देख लिया, और इन कानां ने है ना, सब किम सुन लिया। सही ए कहवैं थे अक तू घर कोन्या बसावै। आज इतनी शर्मिंदगी महसूस हो रही है अक तू म्हारी बेटी है। नाड़ कोन्या उठ रही म्हारी। हमनै ना बेरा था अक म्हारी बेटी न्यू करेगी। अर चौधरण, माफी मांगां हां। इब न्यू भी ना कह सकते तमनै अक हम अपणी बेटी नै ले जावांगे। क्यों, हम पहले बेघर होए पड़े हां। हाँ। बेघर? म्हारे बेटे बहू नै भी हम काढ राखे हां। तो हमनै न्यू सोची थी अक बेटी की सुसराड़ में दो चार दिन लिकड़ जांगे, फिर अपणा और किते ठिकाणा देख लेंगे। आड़ै आके देख्या, आड़ै तम घर तै बेघर हो रहे हो, तो हम तो अनाथ आश्रम में चले जाओ। माँ, किसी बौली बात करण लाग रही है। हाँ, तो बेटी तेरी माँ ठीक कह सै, और कड़ै जगह सै? आश्रम में क्यों जाओगे? हैं? थारी बेटी रही, मैं सेवा पाणी करूंगी थारी। अर न्यू क्यूकर घर तै काढ दिए तम उननै? अर माँ, इनकी भी सेवा पाणी मैं कर लूंगी। अच्छा, आज तेरे माँ बाप पै आई, तो तू इनकी भी सेवा कर लेगी। अर जा हम ठीक हों थे अपणे घर में, तो ये तो तन्नै काढ दिए थे घर तै। अच्छा ना करया रीना, एक बार सोच के देखिए अपणे दिमाग तै बेटी, अक तू के करण लाग रही है। वो बेटा है ना, वो भी अपणे माँ बाप नै इतना चाहवै है जितना तू हमनै चाहवै है। उसका के कसूर है, के कसूर है? अरे बुढ़ापे में तू न्यू तो देख अक ये किस हालत में अब बूढ़ी लुगाई जागी। तन्नै तो एक बार कह दी अक जाओ आड़े तै सारे। ना माँ, हाथ ना जोड़ै। अर किसे नै सही कही है, जब इंसान की गेल्या खुद बीत ले ना वा कहाणी, खुद भीतरले में लाग ले है, जब समझ में आवै है अक कितनी तकलीफ होवै है। आज जब तम मन्नै इस हालत में देखे कि मेरे भाई भाभी नै तम घर तै काढ दिए, जब मेरा महसूस होण लाग रहा है, मैं भी तो इसा कुछ करण जाण लाग रही थी। हाँ, तो वा भी तो चंडी है ना, वा भी अपणा रूप दिखाण लाग रही है, जुकर तू आड़ै दिखाण लाग रही है। तो माँ, जुकर मेरे समझ में आई ना, न्यू मेरी भाभी कै भी एक दिन जरूर समझ में आओगी। मन्नै बहुत गलत करया है, मन्नै माफ कर दियो। तम भी आड़ै रहोगे अर मेरे माँ बाप नै भी मैं आड़ै रखूंगी। आड़ै क्यों रखेगी? ये तो अपणे घर नै रहेंगे। भाभी, इब घर नै राखण आली होगी तू, तन्नै धक्के मार के घर तै काढ दिए ये। उसकी वजह ना बेरा तन्नै, क्यों काढे? यो सब तेरा कल्याण की मारी नै कदम ठाणा पड़्या है मन्नै। मतलब? मतलब के? अक्कल? हाँ माँ, तेरी तो आँख कती बंद हो रही थी बेटी के प्यार में। हम तो बताया करते, उसके सासरे आले की कोई गलती ना है, सारी गलती अपणी की सै, पर तन्नै कदे म्हारी मानी ए नी, अपणी की सै भरती रही तू। सही करया बेटी, ये आँख खोलणी जरूरी थी। अर मैं तन्नै कहूँ, तन्नै बहुत वार कर दी। जब या बात थी ना, तो थोड़ा पहले कर देणा था। ये तो दुखी ना होवैं बेचारे। ना माँ, तू इब दुखी ना होण दूँ मैं। दादी, बाळक समझ के माफ कर दिए मन्नै। अर तेरे बेटे नै भी कह दे, मन्नै माफ कर देगा। मैं आगे गलती ना करूँ, खूब सेवा करूँगी थारी। अर अगर गलती कर दे ना, तो बिना बूझे आज हम लिख के दे जावांगे। हम इसकै आगे ना पाछै। म्हारे घर में तो या आवेगी ना, तो राजी खुशी आओगी बटेऊ की गेल्या। अर जे एकली आओगी ना, तो चौधरण, वो इसका आखिरी दिन होगा, इस घर तै भी अर उस घर तै भी। ना चौधरण, बाळक सै, डासर बुद्धि में बाळक नै ना समझ में आया करै किमे। अर लाडो, इब सुथरे ढाळ रह, हम सां तेरा परिवार, ये तो बाहर क्यों आ अर माँ, हमनै भी माफ कर दिए, मेरी वजह तै के बेरा के के सुणनी पड़ी। मैं तन्नै कहूँ, जिसी गलती हमनै करी है, इसी कोई ना करियो, अर जिसी तन्नै करी है, इसी सब करियो, ताकि पूरा परिवार एक हो जा। राम राम जी सारे नै। के देखण नै, के सीखण नै मिला वीडियो में, प्यारे प्यारे कमेंट करके जरूर बता दियो। मेरे परिवार नै तो दे दी है मेरे ती माफी, लेकिन बहुत से परिवार और बहुत से रिश्ते नाते इसे भी हो हैं, जो आड़े खत्म हो जा हैं। हाँ, माफी की गुंजाइश नहीं होती, वे रिश्ते टूट कर न बिखर जा हैं। तो उन टूटण तै पहले उन रिश्ते नै बचा लो, गलती सलती हो रही हो तो माफी मांग लो और बातां नै खत्म करो। तो वीडियो भाई गलत करण लाग रही है ना, जो छोरी, भाण, बेटी, उनका साथ मत दो पीहर आले। उस गलती नै देखो कौन सा की है। अर जी भाई, सच्चा न्याय करके नै घर बसाओ बेटियां के। बिल्कुल, वीडियो किसी लागी प्यारे प्यारे कमेंट कर दियो, वीडियो नै शेयर कर दियो, चैनल नै जरूर सब्सक्राइब कर दियो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय श्री श्याम।